हेलो दोस्तों, कैसे हैं आप। नमस्ते, प्रणाम, सत श्री अकाल। और मैं सरोज मौर्य, मैं ललता मौर्य। हम दोनों स्वागत करते हैं आप सबका अपने यूट्यूब चैनल पे। और आज हम दोनों इमली घोटाई का गिफ्ट लेकर के आए हैं। अगर आप सबको पसंद आता है तो प्लीज़ लाइक और सब्सक्राइब ज़रूर कीजिए। और अगर आप मेरे चैनल पे नए हैं तो प्लीज़ सब्सक्राइब करना ना भूलिए और हमारा सपोर्ट करना ना भूलिए। तो चलिए सुनते हैं इमली घोटाई का गीत। ममा हले हले, ममा हले हले, इमली घोटाई है ममा। ममा हले हले, ममा हले हले, इमली घोटाई है ममा। ममा हले हले, ममा हले हले, इमली घोटाई है ममा। ममा हले हले, जैसे इंडिया के गेट वैसन मामा जी के पेट। मामा हले हले, जैसे इंडिया के गेट वैसे मामा जी के पेट। मामा हले हले, मामा हले हले, मामा हले हले, इमली घोटाई है मामा। मामा हले हले, जैसन कुकुरन के पोछ वैसन मामा जी के मोछ। मामा हले हले, जैसन कुकुरन के पोछ वैसन मामा जी के मोछ। मामा हले हले, मामा हले हले, इमली घोटाई बे मामा। मामा हले हले, मामा हले हले, मामा हले हले, इमली घोटाई है मामा। मामा हले हले, मामा हले हले, इमली घोटाई है मामा। मामा हले हले, मामा खाले खाले, मामा खाले खाले, यानी काहे खाले खाले। मामा मामी के टोले ने सेट। मामा हले हले, मामा हले हले, इमली घोटाई है मामा। मामा हले हले। तो दोस्तों, ये गाना आप सबको कितना पसंद आया प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताइए।